आईजी तुम और डीआईजी, तुम्हें तो हमने नहीं छोड़ना, तुम्हारे ऊपर केस करना हमने। और मैजिस्ट्रेट साहिबा, हमसे भूल हो गई, हमका माफी दे दो, हमसे भूल हो गई, हमका माफी दे दो, हाँ जी भूल हो गई, हमका माफी दे दो। झूठा कहो चाहे सच्चा कहो, अच्छा कहो बुरा कहो, झूठा कहो सच्चा कहो, हमको सबको भूल, हमसे भूल हो गई, हमका माफी दे दो, हमसे भूल हो गई, हमका माफी दे दो। खातून जज को धमकी देने पर इमरान खान ने अदालत से माफी मांग ली। खातून जज से जाती हैसियत में भी माफी मांगने की पेशकश कर दी। कहा अदालत कुछ और चाहे तो वो भी करने को तैयार है, यकीन दिलाते हैं आइंदा कभी ऐसा नहीं होगा। तकरीर में खातून जज को धमकाने की नीयत नहीं थी। अदालत का आज फर्द जुर्म आयद न करने का फैसला। 29 सितंबर तक तहरीरी हल्फनामा जमा करवाने की हिदायत कर दी। अदालत ने तहरीरी हुक्मनामे में कहा कि इस्लामाबाद हाईकोर्ट इमरान खान के माफी के बयान पर इत्मीनान का इजहार करती है। इमरान खान बयान हलफी दें तो उसे ज़ेर गौर लाया जाएगा। गैर मशरूत माफी इसको नहीं कहते, उसका एक और होता है, उसमें पहले एक्नॉलेज करना होता है कि हमसे तौहीन हुई है, इसके लिए हम गैर मशरूत माफी मांग रहे हैं। इसमें उन्होंने ये कहा है कि मेरा ना मकसद था कंटेम्प्ट करने का, ना ही मैं किसी के जुडिशरी के खिलाफ कभी कुछ कहना चाहता हूँ, ना कहा है। अगर मोहतरमा समझती हैं कि मैंने अपनी बात में कोई रेड लाइन क्रॉस की है तो मैं उस चीज की माफी मांगने को तैयार हूँ उनसे, लेकिन मेरे ख्याल में मैंने कोई किसी किस्म की तौहीन अदालत नहीं की। तो हमने कहीं भी ये नहीं कहा कि हम इकरार करते हैं कि हमने कंटेम्प्ट की है। इमरान खान ने अदालत से गैर मशरूत माफी नहीं मांगी। ये कहा है कि अगर अदालत को लगता है कि कोई रेड लाइन क्रॉस की है तो उसकी माफी मांगने को तैयार है। इमरान खान के वकील हामिद खान की आज शाहजेब खानजादा के साथ में गुफ्तगू। हामिद खान ने कहा कि गैर मशरूत माफी का मतलब तौहीन का इकरार करना होता है, जबकि इमरान खान का मौकिफ ये है कि उन्होंने तौहीन अदालत नहीं की। जो पहले मौकिफ अपनाया था वही मौकिफ है और हलफनामा भी इसी पैराए में होगा। पहले भी अपने दोनों जवाबात में यही कहा है कि अदालत को मुतमईन करना चाहते हैं कि हमने कोई तौहीन अदालत नहीं की। अगर अदालत महसूस करती है तो उसकी माजरत कर लेते हैं। खान साहब कहा जा रहा है आज आप माफी मांगने जा रहे हैं। खान साहब आप माफी मांग के ज्यादा खतरनाक हो जाएंगे। प्लीज नॉट गिल्टी कहेंगे या एकदम मर्जी ऑफ कोर्ट। खान साहब आपके दौर में की बोल जाती रही है, क्या पता लगेगा खान साहब, थोड़ा सा बता। आपको आप शर्मा क्यों रहे सर? खान साहब ये अदालतों से आपकी जान तक छूट गया। खान साहब आज खान साहब आपके दौर में सर वही सवाल, प्लीज नॉट गिल्टी या एकदम मर्जी ऑफ कोर्ट। हो जाऊंगा मेरे ऊपर केसेस जारी किसी जगह से खत्म होगी। गैर मशरूत माफी मांगेंगे या मशरूत? अदालत में पेशी के मौके पर इमरान खान पर था आपने कुछ सवाल की पूछा। इमरान खान ने कुछ के जवाब नहीं दिए, कुछ के जवाब ज़ेरे लब दिए और कुछ के जवाब चंद अल्फाज में दिए। इस सवाल पर कि अदालतों से आपकी जान कब छूटेगी, इमरान ने कहा अभी जान नहीं छूटने लगी। बोलने के तो दे इमरान खान को, वो कभी वो खड़ा हो जाता है हामिद खान ने हमें कुकू कोड़ा बन के, कभी कोई खड़ा हो जाता है। दिस द मैटर बिटवीन कोर्ट एंड कंटेमिनर। इमरान खान की बात नहीं सुन रहे और ये फलाना वकील को क्या पता है? वकील है, वो उठा के दरमियान में खड़ा हो जाता है, वो ना उसको पता ना कुछ, वो खान तक को बात करने रहे। मैंने कहा तो अपने कुकू कोड़े को रख लिया, इसको ना पता है ना कुछ है, आप तो बात कर लें वहाँ पे। अल्लाह ताला जब किसी को इज्जत देता है ना, उसका फिर लोगों का भी फर्ज है कि उसको इज्जत दे, जजेस को भी चाहिए उसको इज्जत दे। ये ना करेंगे फलाना वो भी सिक्योरिटी को हम नहीं आने देते, फलाना कर लें, ये कर लें, ये छोटी बात है। दिल्ली के इंसाफ के फवाद चौधरी ने तौहीन अदालत केस में इमरान खान के वकील हामिद खान को गुगू घोड़ा करार दे दिया। तनकीद के तीर चला दिए, कहा इमरान को बात ही नहीं करने दी जाती। ये मामला अदालत जज और मुतल्लिका फर्द के दरमियान होता है, लेकिन कभी कोई बीच में आ जाता है, कभी कोई। हामिद खान को कुछ पता ही नहीं होता, मुंह उठाकर बीच में आ जाते हैं। उन्होंने तो इमरान खान से कहा था कि किस गुगू घोड़े को रख लिया है, आप खुद बात करें वहाँ पर।
सुप्रीम कोर्ट का एक बार फिर पीटीआई को कौमी असम्बली में वापसी का मशवरा। चीफ जस्टिस पाकिस्तान ने कहा पीटीआई को अंदाजा है 123 नशस्तों पर ज़िमनी इंतखाबात के क्या अखराजात होंगे। आवाम ने आपको 5 साल के लिए मुंतखब किया। मुंतखब अरकान का पहला फर्ज असम्बली में शमूलियत इख्तियार करना है। करोड़ों अफराद इस वक्त सैलाब से बेघर हो चुके। मुल्क की माशी हालत भी देखें। चीफ जस्टिस उमर अता बंदयाल ने पीटीआई वकील से कहा मुमकिन है इंतखाबात से आपका सियासी फायदा हो, लेकिन स्पीकर के तरीक़ेकार में बज़ाहिर कोई गलती नहीं। कासिम सूरी का फैसला इसी इरादे से लगता है जैसे तहरीक अदम एतमाद पर किया था। ये बात बेसिकली कर रही है कि देखिए जी जब आप वज़ीर आज़म थे तो आप ये कर लेते, भाई कैसे कर लेते, जब सिस्टम ही सपोर्ट नहीं कर रहा, जब आपकी पार्लियामेंट्री सिस्टम ही सपोर्ट नहीं कर रहा उस चीज को, तो कैसे कर लेते। आप एक फैसला करते हैं उसके ऊपर आपकी गवर्नमेंट गिर जाती है, कैसे फैसला कर लेते। पाकिस्तान में जो नॉन इलेक्टेड ऑफिसर्स है यानी फौज का और जुडिशरी का रोल पाकिस्तान में बुक है, आइन है, उससे बहुत आगे आया हुआ है। पाकिस्तान की या तो सियासी जमातें मिलती है फैसला कर लें जिनमें जो उनमें कैपेसिटी नहीं है, लिहाजा एस्टैब्लिशमेंट के अंदर और सियासी जमातें मिलके एक जो है ये फैसला करने के मुल्क आगे कैसे चलाना है। तहरीक-ए-इंसाफ के रहनुमा फवाद चौधरी का चीफ जस्टिस को बराह रास्त जवाब, कहते हैं सुप्रीम कोर्ट को अंदाजा नहीं, रिजीम चेंज ऑपरेशन में पाकिस्तान को अब तक $5 अरब का नुकसान हो चुका। एक टीवी इंटरव्यू में कहा कि मुल्क में गैर मुंतखब ओहदेदार असल पैसा साज हैं। फौज और जुडिशरी का रोल आईनी के दार से बहुत आगे निकल चुका। एस्टेब्लिशमेंट वन पेज पर ना हो तो हुकूमत कुछ नहीं कर सकती। मुल्क मजीद इस तरह नहीं चल सकता। कहा पार्लिमानी सिस्टम ही ना साथ दे तो इमरान खान क्या कर सकते थे। सिस्टम की तब्दीली के लिए पहली बार अवाम इमरान खान के पीछे खड़े हो गए हैं। आगे 2 ही रास्ते हैं, या तो फसाद और लड़ाई होगी, दूसरी सूरत में एस्टेब्लिशमेंट और सियासी जमातें मिलकर आइन के मुताबिक चीजें ठीक करें। प्राइम मिनिस्टर साहब को और अपोजिशन लीडर इमरान खान साहब से मैं ये कहूं कि तुम बैठकर बातें तय कर लो। अच्छा, ये पब्लिकली दोनों कहते रहे तो मैं कोशिश कर लूंगा। डॉक्टर बहसियत आपके सामने ये बात कह रहा हूँ, बड़ी बात कह रहा हूँ कि इस बात के सिलसिले में मैं इनिशिएटिव लेने की नियत रख रहा हूँ कि बात करूँ कि भाई कहीं न कहीं किसी फोरम पर मिल जाए। सदर मुमलिकत आरिफ अलवी का कहना है कि वज़ीर आज़म शहबाज शरीफ और अपोजिशन लीडर इमरान खान को मिल बैठना चाहिए और बातचीत करनी चाहिए। एक इंटरव्यू में सदर का कहना था कि इमरान खान तो पहले ही कह चुके कि वो इलेक्शंस पर मुज़ाकरात को तैयार हैं। सदर ने इंकशाफ किया कि वो दोनों रहनुमाओं से मुलाकात करवाने की कोशिश कर रहे हैं। राना सनाउल्लाह ने कोई धमकी दी है? राना सनाउल्लाह, मेरा वादा है कि तुम छुप नहीं सकोगे इस्लामाबाद में। 25 मई को तो हमारी तैयारी नहीं थी। आपको फिक्र करनी चाहिए कि अब तैयारी से इंशाल्लाह हम आएंगे। जब भी हम करेंगे और वो फैसला मैं करूंगा। रोक सको तो रोक लो। इमरान खान ने राना सनाउल्लाह का चैलेंज कबूल कर लिया। कहा 25 मई को हमारी तैयारी नहीं थी, हम पुरम लॉन्ग मार्च कर रहे थे। तुमने हम पर जुल्म किया। राना सनाउल्लाह, आपको फिक्र करनी चाहिए, हम अब तैयारी करके आएंगे। राना सनाउल्लाह ने वादा है कि तुम इस्लामाबाद में छुप नहीं सकोगे। वर्कर्स कन्वेंशन को खिताब करते हुए चेयरमैन तहरीक इंसाफ ने कहा कि हफ्ते को फैसला करेंगे कि कब कॉल देनी है। कॉल देने का फैसला तब करेंगे जब देखेंगे कि उनके टाइगर्स आजादी के लिए तैयार हैं, मुल्क को हकीकी आजादी दिलाएंगे। खान साहब अभी तैयारी पकड़ रहे हैं, हमने तैयारी कर ली है। एक आदमी जो मेंटली अपसेट है उसके साथ आप क्या बात करेंगे, क्या समझौता करेंगे उससे? तो फिर अगेन आप 25 मई की सूरत हाल उसी तरह डील करेंगे? जी, उससे भी बेहतर करेंगे। टीयर गैस शेलिंग है और रबर बुलेट्स हैं, तो उनको बेहतर और मौसर करने के लिए जो है वो कुछ नई से नई टेक्निक इस वक्त दुनिया में मौजूद है, तो उससे इस्तेमाल किया जा सकता है। इमरान खान आए तो बिस्मिल्लाह। वजीर दाखिला राना सनाउल्लाह ने कहा है कि अभी इमरान खान ने तैयारी पकड़नी है, जबकि हम मुकम्मल तैयार हैं। इमरान खान जैसे शख्स से बात मुमकिन नहीं। आंसू गैस के शेल और रबर बुलेट्स मुजाहिम पर बरसाने के लिए जदीद तरीक़ेकार इख्तियार किया जाएगा। ड्रोन के इस्तेमाल पर भी गौर होगा। सूबों ने नफरी भिजवाने से इनकार किया तो उनके खिलाफ भी कार्रवाई होगी। रेड जोन खोलने का ऐलान। कहा इमरान खान आने का इरादा जाहिर करें तो रेड जोन दोबारा सील कर देंगे।
کے شہر جھڈو کے رئیس احمد خان گھوسو گوٹ میں پوری آبادی جو ہے وہ یہاں سے جا چکی ہے. یہ پوری آبادی ڈھول پر منتقل ہو چکی ہے, وہاں خیمے لگا کر رہ رہے ہیں. ہتھیار والے لوگ جو ہے وہ یہاں پر کیوں جمع کیا؟ یہاں پہ چوریاں ہوتی ہے, لوگ کشتیوں پہ آتے ہیں, ٹیوب پہ آتے ہیں اور ہم فائر کر کے انہوں کو بھگاتے ہیں. سیلاب آفت بن کر آیا, اب کشتی بردار ڈاکو مصیبت بن گئے. جھڈو کا گوٹ رئیس احمد خان پانی میں ڈوبا, لوگ گھر خالی کر گئے. ڈاکوؤں نے خالی مکانوں کو نشانے پر رکھ لیا. سیلاب متاثرین اپنی فکر کریں یا آشیانوں کا خیال رکھیں. دادو کے سیلاب زدہ علاقوں میں بیماریوں نے پنجے گاڑ لیے. گیسٹ اور ملیریا سے متاثرین بے حال. پیٹ کی بیماری مزید ایک خاتون کی زندگی لے گئی. اسپتالوں میں مریضوں کی تعداد تقریباً 8,500 تک جا پہنچی. خیرپور ناصر شاہ کے کئی علاقوں سے پانی نہ نکالا جا سکا. کاچو کے کئی دیہات کا, جوہی اور بھان سعید آباد کا سیون سے زمینی رابطہ اب تک منقطع. شہر گھومو گے آپ کو مخصوص 4-5 سے 3-4 ڈاکٹر ملیں گے جو MBBS ہیں, بقایا سارے ڈسپینسر ہیں. بلوچستان کے شہر ڈیرہ العیار سے سیلاب تو گزر گیا, بیماریوں کے بعد عطائی ڈاکٹر چھوڑ گیا. میڈیکل کیمپس نہ ہونے کے برابر, ڈاکٹرز کی جگہ ڈسپینسر موجود. کلینک نما ڈسپینسریز میں مریضوں کو ڈرپس لگائی جا رہی ہیں. نصیر آباد کے واحد اسپتال میں نہ ملیریا کی دوائیں ہیں نہ مریضوں کے لیے ڈاکٹر. بے تحاشا ہے, شدید گرمی اور حبس سے بے حال مریض رولتے رہے, لیکن سٹاف کے 3 اراکین ڈاکٹر کے AC کمرے کی ٹھنڈی ٹھار فضا میں مزے سے سوتے رہے. علاج معالجے کی صورتحال شدید خراب, مگر اسپتال کے MS صاحب اچھا ہے کہ رپورٹ دیتے رہے. آپ مجھے دیکھ رہے ہیں ضلع دادو کے علاقے سپریو بند میں, اور میرے پیچھے آپ کو قائم جتوئی گاؤں کے متاثرین نظر آ رہے ہیں. یہاں پہ صرف ایک گاؤں کے متاثرین نہیں ہیں, یہ جو بند ہے اس پہ متاثرین جو ہیں یہ ہزاروں کی تعداد میں موجود ہیں. اگر ہماری کوئی مدد نہیں کی کسی نے تو ہم مر جائیں گے, بھوکے بھی مر جائیں گے اور پیاس سے وجہ بھی مر جائیں گے. نہ کوئی ڈاکٹر ہے نہ کوئی کسی کی ٹیم ہے, بس یہی پاک کے نیوی والے آ رہے ہیں. سیلاب کے باعث دادو کے سپریو بند پر پھنسے ہزاروں متاثرین تک 1 ماہ بعد بھی حکومتی امداد نہ پہنچائی جا سکی. جیو نیوز کی ٹیم کو دیکھتے ہی متاثرین نے شکایات کے انبار لگا دیے. پروگرام کیپٹل ٹاک کے میزبان حامد میر سے گفتگو میں پاکستان نیوی کے کوموڈور جواد نے بتایا کہ صاف پانی تک رسائی ممکن بنانے کے لیے پاک بحریہ سیلاب متاثرین میں واٹر فلٹریشن کٹس تقسیم کر رہی ہے. نکلتے سارے پیٹ کے بچے گلے پنے جان باندھا دوائی بھی سا کو خاص نہیں ملتی. جیندی جاتے آنن بچائی حالت چینن سے حالت میں پنگڑی گولن کی ضرورت پر جاتی خراب تھی. گندے گندے پانی سے ٹر گئے, سارے پیر میں خراب تھی گئے, اوکھے ہیں, بہت مجبور ہیں. سب کو ڈاکٹر دی اور میڈیکل کی بڑی ضرورت ہے. میں سیلاب متاثرین کئی دن سے کھڑے پانی میں چلنے پھرنے اور اسی سے ہاتھ منہ دھونے پر مجبور. جلدی بیماریاں بڑھنے لگی. متاثرہ علاقے میں کام کرنے والی تنظیم کے ایک رکن کا کہنا تھا کہ اس وقت یہاں کے مکینوں کو کھانے پینے سے زیادہ دواؤں کی ضرورت ہے. اسکول جاتی ہوں اور اسکول سے واپس آ کے قصیدہ کرتے, ابھی سیلاب آئے اسی کی وجہ سے کوئی قصیدہ نہیں دے رہا ہے. یہ میں قصیدہ کر کے ابو کو کما کے دیتا ہوں, ہمارا گھر ڈوب گیا ہے. ننھی جان اور بڑے بڑے کام. سیلاب سے متاثرہ ڈیرہ العیار میں 12 سال کی بچی شاہدہ سب کے لیے بہترین مثال. کھیلنے کودنے کی عمر میں شاہدہ تباہ حال گھر میں کشیدہ کاری کر کے بوڑھے ماں باپ کا سہارا بن گئی. والد کہتے ہیں سیلاب سے گھر ڈوبا, بیٹی کشیدہ کاری کر کے گھر چلاتی ہے اور گزر بسر کرتی ہے. شاہدہ کی خواہش ہے کہ وہ اپنے ہنر کو ذریعہ معاش بنا کر پڑھائی جاری رکھے اور اپنے بوڑھے والدین کا فخر بنے. Every effort is either a life or death for so many people. And speaking to people and thinking if enough aid doesn't come, they won't be here in the next few weeks. They won't make it. Too many children
so malnourished. Now we're in a situation like this where it is, the needs are so great. اقوام متحدہ کی خصوصی نمائندہ اور ہالی ووڈ اداکارہ اینجلینا جولی کا سندھ کے سیلاب سے متاثرہ علاقوں کا دورہ، دادو اور سہرن کے علاقوں کا کشتی پر سفر، متاثرین سے ملاقات کی، خواتین سے ان کے مسائل دریافت کی، متاثرین کو مکمل تعاون کی یقین دہانی بھی کروائی۔ گزشتہ روز سیلاب زدگان کی مشکلات کا ذکر کرتے ہوئے اینجلینا جولی کی آواز بھرا گئی۔ Pakistan is still underwater. Needs help. Meanwhile, the Horn of Africa faces unprecedented drought. Families are facing impossible choices, choosing which child to feed, and wondering whether they'll survive. This is the human cost of climate change, and it's growing, not lessening. امریکی صدر کی عالمی برادری سے پاکستان کی مدد کی اپیل پر وزیر اعظم کا اظہار تشکر۔ شہباز شریف نے کہا پاکستان کو غیر متوقع سیلاب کا سامنا رہا، سیلاب زدہ علاقوں میں پھنسے خواتین اور بچوں کی مدد کے لیے پکار کو سنا جانا چاہیے۔ امریکہ کے صدر نے پاکستان کے سیلاب متاثرین کی مشکلات کو اجاگر کیا اور عالمی برادری پر زور دیا کہ وہ مدد کے لیے فوری آگے آئے۔ اقوام متحدہ ہیڈ کوارٹر روانگی سے پہلے وزیر اعظم شہباز شریف سے مائیکروسافٹ کے بانی بل گیٹس سے ملاقات کی، سیلاب زدہ علاقوں میں غذائی قلت کی شکار عورتوں اور بچوں کے مسائل پر بات کی۔ وزیر اعظم سے صدر یورپی کمیشن نے بھی ملاقات کی۔ سندھ کے سیلاب زدہ علاقوں سے پانی نکالنے میں 2 مہینے لگ جائیں گے، اتنے عرصے میں بھی 75% پانی نکالا جا سکے گا۔ وزیر اعلیٰ سندھ مراد علی شاہ کی گفتگو، کہا صوبے کو 4.5 لاکھ ٹینٹ مل چکے جبکہ ضرورت 15 لاکھ ٹینٹ کی ہے، غیر ملکی امداد میں اب تک صرف 10,000 ٹینٹ ملے۔ وزیر اعلیٰ سندھ مراد علی شاہ کا سندھ میں سیلاب متاثرہ علاقے لاڑکانہ اور کمبر کا دورہ، متاثرین کے مسائل سنے۔ وزیر اعلیٰ کے دو اساں کے رہی تھی صفائی کرو تا کے راشن دی دے کوشش وزیر اعلیٰ آ رہے ہیں، صفائی کرو گے تو راشن ملے گا ورنہ ٹھنگا ملے گا۔ وزیر اعلیٰ سے مراد علی شاہ کے آنے سے پہلے انتظامیہ نے صفائی کروائی، جھاڑو لگوائی۔ کمبر میں سیلاب متاثرین کا الزام، کہا انتظامیہ نے صفائی کرنے کی شرط پر راشن دینے کا وعدہ کیا۔ اسسٹنٹ کمشنر کمبر نے کہا سیلاب متاثرین کو صفائی کی ذمہ داری نہیں دی، اگر ایسا کیا گیا ہے تو ذمہ داران کے خلاف سخت کارروائی ہوگی۔ Just put enough on it. Gives himself space again. It goes over the top. Fly ball again, and Duckett has found a way of finding the fence. سیریز کے دوسرے T20 میچ میں انگلینڈ نے ٹاس جیت کر بیٹنگ کا فیصلہ کیا۔ ہیلز نے 26 اور بریڈ ڈیکٹ نے 43 رنز کی جارحانہ اننگز کھیلی۔ جہانی نے مسلسل گیندوں پر ہیلز اور ملان کی وکٹ چھڑائی۔ انگلینڈ نے پاکستان کو 200 رنز کا ہدف دے دیا۔ غریب آدمی ہے، کریے 4 دن تو آٹا ٹپتا نہیں پیا، 650 کر چکا دن تو آٹا نہیں مل رہا، جی ملیا تو 490 تو 648 کر دیتا گیا ہے۔ تھوڑا 2060 کا 21 روپے کا تھوڑا ملتے غریباً کدھر سے پورا کرنا ہے؟ غریب آدمی اب جب بازار جاتے ہیں وہ آٹا نہیں لے سکتے، روٹی لیتے تو روٹی بھی ہلکی ہے وہ بھی کام نہیں کرتے۔ پرانا آٹا نئے دام، کئی دن کی قلت کے بعد گندم کے دام بڑھتے ہی سستے آٹے کے پرانے تھیلے نئی قیمتوں کے ساتھ باہر نکل آئے۔ حکومت سب دیکھ رہی ہے لیکن کارروائی نہیں کر رہی۔ پنجاب میں 480 روپے کاٹ کر 10 کلو کے تھیلوں پر 648 روپے لکھ کیا گیا۔ قطار اور انتظار کی خواری اب بھی عوام کا مقدر۔ پشاور میں 20 کلو سرکاری آٹے کے تھیلے کی قیمت 880 روپے۔ مارکیٹ میں مکس آٹے کا 20 کلو گرام کا تھیلا 2200 روپے میں دستیاب۔ وہ آپ نے خط بنا لیا؟ ابھی میں بناتا ہوں۔ ویسے بلیک میلنگ ٹیکٹک کیسے لوگ کسی نے ویسے ہی نہیں چھوڑتے، میں نے تو نہیں چھوڑنے، آئی ڈونٹ نو لگا دی چھوڑنے تو اس سے بھی نہیں چھوڑوائیں گے نا خط لکھ کے۔ پاکستان کو نقصان پہنچانے کے لیے IMF ڈیل ناکام بنانے کی سازش کا الزام۔ تحریک انصاف کے رہنما شوکت ترین FI سابق ٹائم کے سامنے پیش ہو گئے۔ شوکت ترین سوالات ساتھ لے گئے، وکیل سے مشورہ کر کے جواب دینے کا کہا۔
कराची में डीएसपी लुट गया। डालमिया शांति नगर के करीब डाकू डीएसपी से 8 लाख रुपए छीन कर फरार हो गए। पुलिस ऑफिसर बैंक से रकम लेकर आ रहे थे। पुलिस ने मुकदमा दर्ज करके मुलजिमान की तलाश शुरू कर दी है। पुलिस वाला लुटा तो मुकदमा दर्ज कर लिया, लेकिन शहरियों का कहना है कि वो लुटे तो मुकदमा दर्ज नहीं होता। वज़ीर आला पंजाब चौधरी परवेज इलाही का लाहौर के इलाके शाहजमाल में इंसदाद डेंगू मुहिम का जायजा। उन घरों में गए जहां से डेंगू लार्वा बरामद हुआ। इंसदाद डेंगू मुहिम को मजीद मौसर अंदाज में जारी रखने का हुक्म। पार्लियामेंट शरीयत के मुनाफी कानून साजी नहीं कर सकती। ट्रांसजेंडर कानून में विरासत पर शरई अदालत की रहनुमाई चाहिए। ट्रांसजेंडर को हुकूक देना रियासत की जिम्मेदारी है। वज़ीर कानून आजम नज़ीर तारक और मुशीर वज़ीर आज़म कमर ज़मान कायरा की मुश्तरका प्रेस कॉन्फ्रेंस। कमर ज़मान कायरा बोले, सेनेटर मुश्ताक ने कानून का गलत इस्तेमाल रोकने के लिए नुक्ता उठाया है। खुद ख्वाजा सरा तंजीमों ने भी मेडिकल जांच से जेम्स के तयन की हिमायत की है। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा से जापान के सफीर की मुलाकात। ISPR के मुताबिक बाहमी दिलचस्पी के उमूर पर तबादला ख्याल। आर्मी चीफ ने कहा कि पाकिस्तान आलमी और इलाकाई मामलात में जापान के किरदार को कदर की निगाह से देखता है। जापान के साथ बाहमी ताउन को फरोग देना चाहते हैं। जापान के सफीर का पाकिस्तान में सैलाब से तबाही पर दुख का इजहार। जाबाक अफराद के घर वालों से ताज़ियत का इजहार। डॉलर महंगा बेचने वाले 8 बैंक के खिलाफ स्टेट बैंक की कार्रवाई जारी। बैंक ने जुलाई में 239 का डॉलर 248 तक में बेचा। कायमा कमेटी ने एतराफ भी किया कि डॉलर महंगे बेचे, सस्ते खरीदे। इम्पोर्ट पेमेंट न करने वाले 2 बैंक ने भी बहती गंगा में हाथ धोए, महंगे डॉलर बेचे। तहकीकात में स्टेट बैंक तयन करेगा कि जुलाई में जो कुछ बैंक ने किया वो जानबूझकर था या बैंक खुद को मार्केट की गैर यकीनी सूरत हाल में महफूज कर रहे थे। कराची के इलाके जमान टाउन से 13 साल की लड़की की लाश मिली है। तिब्बी मुआयने में लड़की से 1 से ज्यादा बार ज्यादती की तस्दीक। मुकदमा दर्ज। लड़की की मौत गला दबाने से हुई। पुलिस का कहना है कि मकतूल लड़की और उसकी बहन घर में थी। बड़ी बहन छोटे भाई की मदद से गई तो मकतूला ने कुंडी लगा ली थी। बड़ी बहन ने वापस आकर दरवाजा खटखटाया और दरवाजा न खुला। बराबर वाले घर से कूदकर जब अंदर गए तो लड़की की फंदा लगी लाश मिली। कराची की डिफेंस फेज 7 में स्टेट एजेंसी से स्टेट एजेंट की लाश मिलने की तहकीकात जारी। पुलिस का कहना है कि मुकदमा दर्ज कराने के लिए मुतवक्की शेख सुहेल के अहले खाना ने राबता नहीं किया। मुतवक्की शेख सुहेल के पास से मिलने वाले असलहे का फोरेंसिक कराया जाएगा। उसकी कॉल का डेटा रिकॉर्ड भी निकलवाया जा रहा है। इब्तदाई तौर पर फ्लैट की मिल्कियत पर तनाज़े का मामला सामने आया है। पंजाब हुकूमत ने 2018-19 में शराब पर 34 करोड़ 29 लाख रुपए से ज्यादा ड्यूटी वसूल की। रिपोर्ट पंजाब असेंबली में पेश। रिपोर्ट के मुताबिक पंजाब में शराब कशीद करने की सिर्फ एक फैक्ट्री रावलपिंडी में वाक़ है। साल 2018-19 में शराब की पैदावार 23,36,000 गैलन से ज्यादा थी। 5,70,000 गैलन शराब पंजाब में फरोख्त हुई। सूबे में शराब की कुल खपत 9,42,000 गैलन थी। रिपोर्ट के मुताबिक मकामी सतह पर कशीद की गई शराब पर 600 रुपए फी गैलन ड्यूटी ली जाती है। करतारपुर में बाबा गुरु नानक की 463वीं बरसी की 3 रोजा तकरीबात इख्तिताम पजीर। राहदारी के जरिए आए सैकड़ों भारतीय यात्रियों ने शिरकत की। बेहतरीन इंतजामात पर यात्रियों ने हुकूमत पाकिस्तान का शुक्रिया अदा किया। क़याम के दौरान यात्रियों की तवाज़ो पालक पनीर, करी पकौड़ा, पुलाव और दीगर मजेदार पकवानों से की गई। विफाकी वज़ीर मनसूबाबंदी एहसन इकबाल भी इख्तितामी तकरीब में शरीक हुए। हम लोग 45-50 साल से रह रहे हैं आपस में। हमारा बहुत अच्छे ताल्लुकात है। मेरे कभी भी हमारे को इस तरह का कोई मसला आया कभी भी नहीं है। पिछले चंद सालों से ये हो गया ऐसा, और इससे खौफ और हिरास दोनों कम्युनिटी में। इस्लामी शहर लेस्टर में कशीदगी ने इलाके के आवाम को खौफ में मुब्तला कर दिया। 45 बरस से लेस्टर में मुकीम इस्माइल बुखारी ने जियो न्यूज से गुफ्तगू में कहा कि पुराम शहर में हौलनाक मनाजिर ने हमें हिला कर रख दिया है। लेस्टर में ऐसे हालात कभी नहीं देखे। तमाम कम्युनिटीज खानदान की तरह रहती थी। कम्युनिटीज में फूट डालने वाले अनासर से सख्ती के साथ निपटना जरूरी है। उम्मीद है पुलिस हमलावरों को शनाख्त करके इंसाफ के कटहरे में लाएगी। लेस्टर में अमन की फजा की बहाली के लिए भारतीय कम्युनिटी की क़यादत किरदार अदा करे। ईरान
ایران میں پولیس کے زیر حراست لڑکی کی ہلاکت کے خلاف ایران کے مختلف شہروں میں مظاہرے اور چلاؤ گھیراؤ جاری. مظاہرین کے خلاف سیکیورٹی فورسز کے کریک ڈاؤن میں ہلاکتوں کی تعداد 31 ہو گئی. درجنوں مظاہرین گرفتار. تہران اور کردستان میں سوشل میڈیا پر پابندی عائد کر دی گئی. تہران میں گزشتہ ہفتے اسکارف نہ پہننے پر 22 سالہ ماسا امینی کو حراست میں لیا گیا تھا. پولیس کا دعویٰ ہے کہ لڑکی دل کا دورہ پڑنے سے ہلاک ہوئی. امریکہ نے لڑکی پر تشدد اور اس کی ہلاکت کے خلاف ایرانی پولیس اور اس کے سربراہ پر پابندی عائد کر دی ہیں. PSL چیمپئن لاہور قلندرز کا ٹرافی قوت فلڈ ریلیف کیمپ میں رکھنے کا اعلان. شہری 24 ستمبر سے کیمپ میں آ کر ٹرافی کے ساتھ تصاویر بنوا سکیں گے. شہریوں سے سلاح متاثرین کے لیے احتیاط دینے کی بھی اپیل. کوئی عام بندہ نہیں، سردار جٹ کا پتر مولا جٹے. سردار جٹ صاحب سارے جو باہر آئیے. علی بھائی سامنے ایک شیر آیا ہے. سائیکو میڈیا اور لاشاری فلمز کے بینر تلے جیو فلمز کی پیشکش 13 اکتوبر سے ملک اور بیرون ملک ایک ساتھ ریلیز ہوگی. دی لیجنڈ آف مولا جٹ کا انتظار صرف پاکستان ہی نہیں دنیا بھر کے شائقین کر رہے ہیں. سپر اسٹارز کی فلم دیکھنے کے لیے بے تاب. ماہرہ خان نے پوسٹر شیئر کیا تو رتک روشن نے کامنٹ کیا لو اٹ.